जय धरम। जय धरम। जय सरना। जय सरना। तो बहुत ही खुशी और बहुत ही दव ले मन विचार से एन बआ चाहोन कि इन्ना नम्है समाज ता आलर बहुत तितिर बितिर और छिन बिन मंजका रअनर। से ले इन्ना ओन्टा विचार मंजा कि नमा गे सचमुच नम्है आलारिन जगबआ गे, नम्है आलारिन ख़ोंड़आ गे, ई सावन की महीना नू नमा गे शक्ति खुटा जो मुड़मा रई, इसन बरना चाहिए। नमा गे चार्ज मन्ना चाहिए। नमा गे धर्म की मामले नू नमा गे एकदम दव ले सोचार की, विचार ननर की नमा गे इन्नेम बरना की जरूरत रई, ताकि नम्है समाज ता ओन्टा ओन्टा आलर अपन धर्मन अख़ोर। इन्ना शक्ति खुटा मुड़मा रई, ईद बहुत ही बड़ा शक्ति खुटा मुड़मा रई, ईद बहुत बड़ा शक्ति रई। ई शक्तिन अख़ना चाहिए। इन्ना नम्है देश विदेश ता होरमा आलर इदी गही महत्तन अख़ालनर और इसन जुमरा लक्कनर। केवल थोड़ा सा केवल अनाउंस नंजका रहचा और ई बग्गे बग्गे बरचा, इस्ता महत्तन और इसका अहमियतन अख़ना रई। और इसन नमा गे इन्ना ई जो मिसाल पहान बाबस रअस, ईस गही सुंदर सा अगुवाई नू, सुक्कू बाबस गही अगुवाई नू, और इसन, मतलब, पहान बाबा गही अगुवाई नू, बहुत सारे अगुवाई के माध्यम से इन्ना जो जल यात्रा रई, या नम्है शोभा यात्रा बा, या नमन जागृति अभियान बा, ई सुंदर सा विचार भाव से इन्ना एम बरचकादम, तो थोड़ा सा एम बहुत कि सुक्कू राम इसन हल्का सा नीन थोड़ा सा संदेश चिआ, अदी के बाद नाम परिक्रमा भजन के कालो। जय धर्मेश। एंग्है नामे हिके सुक्कू राम, आदिवासी सत प्रकृति सनातन प्रार्थना के अध्यक्ष। बहुत सुंदर, बहुत सोच विचार, चिंतन मंथन नन्ना की बाद नू सावन की महीना नू अम्म तुंदा गे एम एकत्रित नंजकम। एकत्रित नना गे एम्है मकसद एन्देर रहचा कि नम्है समाज बहुत तितर बितर मना लक्की रई। अदिन एक साथ नम्है ख़ोंड़ना की जरूरत रई, नाम होरमत एक साथ एकना की जरूरत रई, एक साथ पिटिन ओकना की जरूरत रई, नम्है धर्मन आगे बढ़ाबअना की जरूरत रई, नम्है संस्कृतिन आगे बढ़ाबअना की जरूरत रई। अन्ने लेखा सोच विचार ननर की एम इसन इन्ना सावन की अंतिम मंथ नू एम जल यात्रा, शक्ति खुटा दर्शन यात्रा की आयोजन नंजकादम। जितना भी इसन बरचकादर, आयो बाबर, जितना भी आदिवासी सत प्रकृति सनातन प्रार्थना सभा की सदस्यगण, धर्म आयो बगर, होरमारिन एंग्है तहे दिल ती, एंग्है सौंसे दिया ती होरमारिन एन जय धर्मेस नन्दम। होरमा आलर बहुत सुंदर ती नाम इन्ना पूजा पाठ ननोत और नाम आशीर्वाद दोत। नीकिम भी बरचकादत, नम्है मानता या मनर की हूँ, आद नमा गे जरूर आशीष और दुआ नम्है शक्ति खुटा तरती के, चाला आयो तरती के जरूर ख़क्खरा नेका। इन्नम बार की जय धर्मेस। तक जय धर्म। देखी, तोर देखी, तोर देखी। कहाँ रहा?